का तू पूछल तारू कुल गाय भैंस के बारे में? अरे काहे ना पूछी जी, कितना दिन बाद पूछो नहीं था बुझाता कि 4 साल बाद आए तनी रह गांव में, कितना दिन के बाद आइए साली जी बोली। बड़ा मोटा गइल बड़ू, माने कि पहले पातर रहलू, बियाह हो गल तो मोटा गइल बड़ू, माने कि ध्यान ना उतरल फोन करे के। और तो अपनी मर्दे का कमाई खोले बन जी, तो अब ससुरा में जाकर ना मोटाई तो कहिए। तो मरद के कमाई अब नहीं खाए के, जीजा के कमाई खाए के बा, ठीक बा? देखिए हर जगह ना बोलल जाला, देवालों के कान होला कहेला आदमी। अच्छा साली जी ई बताई, हम सवाल पूछा तनी हाँ या ना के जवाब देबे कोई। जीजा से प्यार बाकी भतार से? जीजा मान ली कि पहला प्यार हम बता तो बाद में ना आइल जी, तब जीजा से ढेर में प्यार बा, हाथ ना बा ना। तो फिर आई भतार लव यू जीजू। ई तो बात ठीक है बा, सेम टू भतार कोनो काम के ना आ जीजा दाम के, ठीक बा? चली जाओ, दाम काम तो होते रहेला। लेकिन हमरा डर लगता कि तोहरा से